जी की जय, हर हर महादेव। अब भाई बहन हलन, भाई बहन हलन। अब बहनी बेचारी भाई लगी एक के बात कहा हलक महादेव से किया गुरु जैया हमारे, जैया हमारे भाई के नौकरी लगा दबा बैठा चाचा। और यह चर्चा धूमधाम से करे दो। पहला तनख्वाह के, पहला तनख्वाह के चर्चा धूमधाम से करेंगे। अभी का करन की रोज दिन महादेव शिव के बात कहा हलन, मंदिर हो, मस्जिद हो, तीर्थ हो, धाम हो, या महादेव जैया हमार भाई के नौकरी लगेबा और यह चर्चा धूमधाम से करेगो। महादेव सुनते सुनते एक दिन नौकरी लगा दिलन। अब नौकरी लग गए तो भाई बेचारा ज्वाइनिंग पर गेलन। जब ज्वाइनिंग पर गेलन अपना ड्यूटी पर, तो महीना दिन हो गलन, तो 4 दिन महीना लगे में बाकी हलन। तो बहनी लगे फोन कैलन, बहनी लगे फोन कैलन लगे, बहन शिव गुरु के दया से हमरा नौकरी न के रखे जे हम चाही लकी, काहे ना पहला तनख्वाह के चर्चा करवा देते हैं तो कितना बढ़िया रहते हैं। अब तोरे मनौतिया है गच्छल पते भैया के बाप पैसा भेजा ना, हम न चर्चा करे गए। पैसा हुआ से भैया भेजलन अब केकर हाथ में, अब भौजैया के हाथ में। अब ओकर हाथ लग गए तो पैसा देता है। अब ता पैसा की नून के मार 4 फेरा देखा या 10 फेरा अलमारी में रखा है, 4 फेरा देखा या 10 फेरा अलमारी में रखा है, बेगवा में ना रखा है, बड़ी पैसा ना ले बेगवा, और बेगो देखा है, बेगो में रखा है, अलमारी में भी रखा है, बैग में भी रखा है। आगे का कहन की नंदिया बेचारी खुश हो गलन की बाप रे पैसा भेज रहे भैया का, हम चर्चा करवा दे 2 दिन के बाद जाके। 2 रोज के बाद तीसरा दिन चले है मार बन ठन के तैयार होके नहीं हर याद चर्चा करवा दे, भाई के मनौती उतार दे। शिव गुरु हमार बात सुन लेथिन। अब घर से बाहर निकला है पेन ओढ़ के, टोला मोहल्ला सब पूछ ले कहाँ जानू, तो जा रही नहीं हर भैया के नौकरी लगले है ना, और वही मनौती उतारे जा रही है। बाप रे मत पूछा, यहू हथिन जे खूब भी जोड़े हथिन। हाँ कते आई है खाली तो ही गए, हम न गए। चादर बिछल है ना। कते आए तो ही सब आई है ना, हम आगे आगे जाए हो, पीछे से तू आई हा। का करन की आइलन जब नैहर के गली में है खेलन तो कहते हैं कि बाप रे फूलमंती बड़ी दिन परलथिन है, ले जीजा के गली में का कोई है गई फूलमंती बड़े दिन परलथिन है, कोई बात का है। कहते हाँ भौजी प्रणाम भौजी, भैया के नौकरी न लगली है, कोई चर्चा करे लगी है, मनौतिया उतारे लगी, बड़ी दिन से बचने लगी। कहते हैं हाँ तो हाँ तो अच्छे हम हूँ बुआ, हाँ हाँ जरूर है, सबके साथ भर महल। कहते हैं अच्छे भर महल सबके कह दिलन। जब दुहारी पर पहुंचे है तो दुहारी पर राम सलाम भौजैया से हो गए, अंगना में भौजाए है, दुहारी पर नाना जो कहते प्रणाम भौजाए, तब खुश रहा। कहते आई है पहला एगू है, पहला एगू है। कहते मैया हमारे बाप के घर, मतारी के घर, भाई के घर हमरे से पूछ रहा कि तू काहे ला रहा, काहे ला रहा। कहते रे भैया पैसा दिलथुन है ना, नाहू ना अपना में से 10,000 रुपया चर्चा करे गई। भैया हमरा फोन पर कलथिन है कि पहला तनख्वाह मिलतो बहन से चर्चा करवा दी। कहते हाँ, बाप रे। कहते चला जा यहाँ से, हम चर्चा उर्चा ना करा गई, हम शिव गुरु के नाम माने, तू सब खर्चा के धार है, बड़ा एलन चर्चा कराए वाली, तोरे पर शिव गुरु दयालु हथुन, तोरे कहे से नौकरिया लगली है। आई चला जा जा यहाँ से, हम चर्चा उर्चा ना करे हुआ। कहते आए रे बाप, ये हमरा कैसन कैसन बात बोल दे जाते। खूब भौजैया उल्टा सीधा बात बोल के और कमानी लगा के बंद हो गलन। आनंदिया बेचारी अंगना में बैठ के रो रहे थे कि या गुरु अब चर्चा हम कैसे करवा, पैसों न दे के। अभी भौजाई तो कमानी लगा देवे करके है। आनंदिया अंगना में बैठ के सोच रहे थे कि चर्चा कैसे करवा, बाकी जो काम है वो काम तो होगे करते, कैसियो न कैसियो हो के रहते। बेचारी कारण की हम आज पीछे ना हट गए, आज चर्चा करा के रहे। उठैलक मोबाइल, उठैलक मोबाइल आ ससुराल पति लगे फोन कर देना। जब पति लगे फोन करें तो कहते हैं ये जी सुनते हैं चौकी पीढ़ा अपनी गंगा जल पान फूल पत्थर लेके आइए, आज हमारा ही चर्चा होगा। कहते तुम घबराओ नहीं, अभी तुरंत हम लेके आते हैं। मर्दाना बेचारा सीधा दिल की हले सारा सामान लेके आ रहे थे, चौकी पीढ़ा यात्री गंगा जल पान फूल पत्थर फल प्रसादी आजा बाजा दूगो टेम्पू रिजर्व करके सारा गुरु बहना के लेके आ रहे हैं। देखो दोसर मर्दाना रहते तो कहते हैं केकड़ी माई बहन के तोहर नैहर में चर्चा हो, हम लोग खर्चा करे लेते पानी और गेदे लगते। का कैलन तब कहते हैं अपनी ससुरारिया से भाउजो आसन मंगवाई मारे भाउजो, अपनी ससुरारिया से आसन मंगवाई मारे भाउजो, अपनी ससुरारिया से भाउजो गंगा जल मंगवाई मारे भाउजो, कि भाउजो रे शिवा गुरु के मारे भाउजो, कि भाउजो रे भैया के मातिया मारे भाउजो, शिवा गुरु के टोला मोहल्ला अपना पराया तब जुट गलन चर्चा आंगना में ऐसी आसनी लगा के शुरू हो गलन। अब शुरू हो गलन तो का कैलन की शिष्या बहन बैठ गलन तो जाना उनकी सभा में कनी चुस्की ले वाली रहे करे, लुतरी लगौनी रहे करे, चुगलाही रहे करे। फिर माँ तेरे करके आई है जकरा ही चर्चा है जे पाते ना हवा भौजाई कहाँ गेल तुम, तो का घरवा में है तुम कमारी बंद कर लिया तुम, जा बोला के लिया है। आते बताओ जकरा ही चर्चा होते जौन आदमी कमारी लगा के बंद हो जते, बाप रे शिव गुरु से दुश्मनी का है ओकरा ठहर जो बोला के लागे है घमन झाले ना। अच्छा और घमन चूर्ण दिया कर दे है आयना के वही चुगलाही अच्छा लगा भौजैया का कौन न बैठल दीदी धूप भौजैया पास चढ़ेलन आ गया। कहते आए हैं थोड़ा ही चर्चा हवा इतना पानी ननद आए है कहीं बाजा बत्ती लगा के चर्चा कराऊं धूमधाम से 5,000 10,000 खर्चा करा भैया के नौकरी लग ले। कहते तू सब घबरा ना, रामदास एक ठोक साड़ी मंगा के हुआ सब पहन पहन के बनारसी जाई हा और सब नेट पूरी वाला। कचौड़ी बूंदिया बनवा के हुआ सब खा खा के जाई हा। नेट वाला, नेट वाला, नेट वाला, नेट वाला ठीक है। नेट वाला। अब काय भौजैया छोरियो में देहो नाना दो माना के हो माना मारे नाना दो छोरियो में देहो नाना दो माना के हम एकरा घर के पानी तक के न पीवे। आई हमरा तारी आ पूरी कचौड़ी बुनिया के बात करे है। हम न न खाइबे न पहनबे नाही हम पहनबो घर के पानी तक के न पीवे। का करन की हाली हाली आरती उरती करेलन और प्रसादी देने तब अपन अपन घर की ओर रवाना होलन। तो फिर कहा है नंदिया, अरे ना गंगा के पीछू आए भाउजो, गंगा के पीछू आए भाउजो, भाउजो, गंगा के पीछू आए पानी पीलन सब गुरु बहना अपना अपना घर चले। कहले कि यार तोरा घर के पानी ना लूगा छप्पन भरायटी तो ही खाते रह जाए तो ही बनारसी पहनते रह जाए, अब हम चल दिए। इसलिए कोई भी दुहारी पर आवे तो मेरी बात समझ लेना चाहिए, तब कोई कदम उठाना चाहिए। ना कि हाँ वहाँ कर ले लड़ाई करके कमाई लगा के सुत गए और का काम नहीं होना चाहिए। प्रेम से गुरु महाराज की जय। हर हर महादेव।